जय जोहार संगवारी हो, बड़े मन ला प्रणाम अउ छोटे ला प्यार। तो अभी शाम के 7 बजे हे अउ आज मैं हमर गांव के बाजार सोमवार त, अउ मैं हा कल शाम के आगे हूँ अपन घर, है ना। शाम को 6 बजे आए हूँ तोर मामा गे रिहिसे लेहे बर, अउ 12 बजे गे रिहिसे, फिर दिन भर रहिसे, फिर शाम को हमन 4:30 बजे वहाँ ले निकले हैं, तो 6 बजे तक पहुँच गए हैं। अउ रास्ता में बहुत पानी गिरत रिहिसे, बेलपान रास्ता में, है ना। बिलासपुर कती एक भी नहीं गिरे हे, लेकिन बेलपान वाले में गिरत रहिसे। तो इतनी देर अभी मैं बनात हूँ खाना, टमाटर की चटनी। पुराना जो टमाटर रखा रहिस ना, ओला, अउ आधा अभी नया लाइस ओला करके ना टमाटर की चटनी बनात हूँ। अउ गोभी भाजी के ना थोड़ा से ढेटा रहिसे, तेला बनात हूँ, वो अच्छा लगथे। अति सुबह के दाल करेला बचे हवे, इसे करके फिर खा लेबो हम। तो अभी ये सब सब्जी मन ला जमा दिए हूँ मैं फ्रिज में। अभी सब्जी लगत हे बहुत सारा। ये वाले कप मन टूट गए हे, चार ठो बस बचे, एक ठो मोर से टूटिसे, एक ठो नीला कलर टूट गए हे, है ना। स्टील वाले अउ लूँगी मैं, तो अच्छा रहिथे स्टील वाले, वो जल्दी से टूटे नहीं। तो फिर मैं खाना पीना बनात हूँ आज लेट से, आराम से। तोहर मामा आए नहीं रहिसे सब्जी लेके, वो टाइम से ही लेके, ओकर बाद फिर सब्जी मन ला जमाए हूँ, कपड़ा मन ला घरियात रहे जी, वही से कपड़ा मन ला घरियात, फिर सब्जी जमा के, फिर काट पीट के फिर चढ़ाए हूँ ओती बर। तो बनही 8 बजे तक, 7 बजे तो 8 बजे तक बन जाही। तो चलो फिर बाद में मिलता आप मन से। तो संगवारी हो, अभी दोपहर के 12 बज के 38 मिनट हो गए हवय। अउ मौसम आज पूरा बादर बादर एती हमर टूट गए हवय, टूट के मस्त गोबर अउ माटी मिक्स करके भी लिपा गए पूरा। हो गए पूरा कंप्लीट हो गया। अब एला पोताई वोताई करबो ना, त फिर मस्त दिखही पोताई। हमन के वाले घर होही ना, तब फिर एहू ल पोताई करवाही अभी। तो अभी ये देख, पूरा अतका कन खाली जगह बन गए। अच्छा दिखत हे अब मस्त, खेल खेल के मस्त। कहाँ जात हस ओ? ए, तोर का नाम हे? दिव्या। दिव्या नाम रही। अउ श्रेया वाद्यकर काखर नाम हे? देखा तोर शकल ला। अउ काखर कपड़ा पहिने हस? तोर कपड़ा हे? सच बता दे, काखर कपड़ा हे? छोटा। हैं? छोटा। छोटा के ना? देखा तोर मुँह ला। हाँ, अउ तोर बाल सही करना, पूरा तोर मुँह में चल दिए हे। हाँ, ए मेले दे कोन लगवा दिए हे, दे? वो तो दो में है। कोन मेर हे? टिकली। टिकली? टिकली नो हे वो। काय? लागे हे वह। लागे। हाँ। ऐसी। ए, छोटा सो हे, चुपचाप धीरे धीरे गोठियावा। ठीक। अउ दीक्षा का करत हे? तो संगवारी हो, अभी हमन खाना पीना खा के मैं बैठे हूँ, मोर बेटा सो गए हे, वह तो सोते ओढ़ा दिया हूँ, ओढ़ा के सुला दिया हूँ। तो ना आप मन के कमेंट आ रहिसे, एक झन के कमेंट आ रहिसे कि मोर कमर बंद हे, जो कमर करधन हे वो कतका के अइसे कहिके, तो ओखर प्राइस तो मैं भुला गया हूँ। तीजा बर ले रहिसे तोला ना 3-4 साल हो गए, जब तीजा मान के आए रहन, ओखर बाद फिर पापा मोर बर करधन ले रहिसे। पहली बोले पहिने बर तो नहीं पहिना, बेल्ट हे, बेल्ट हे, तुम्हर बेल्ट हे, तुही मन पहिने अइसे कहिके नहीं पहिनत रहे हूँ, लेकिन पता नहीं देखत गए सब झन पहिने ना, फिर मोर मन करिस तो फिर पापा ले रहिसे मोर बर, है ना। अउ पायल ला, तीजा समय के पायल ला पूछे तो ओह ज़्यादा महंगा नहीं रहिसे, 13,000 अउ कुछ के रहिसे वह। उस समय चांदी सस्ता रहिसे, अउ उसने करधन भी ज़्यादा वो के नो है, सस्ता रहिसे उस समय, तो ना अच्छा खासा रेट में मिल गए रहिसे। अभी तो बहुत ज़्यादा महंगा हो गया है। अउ ये जो करवा चौथ के पायल रहिसे, ओहू ल एक झन कमेंट करे रहिसे, ओहू पूछत रहिसे कि कितना कैसे कहिके, तो तुम्हर मामा वाला सरप्राइज दे रहिसे मोला। पहली तो पूजा करे ना ऊपर में छत में, तो 500 वाला दे दे रहिसे, फिर नीचे आए ना तो फिर गिफ्ट पैक करवा के मस्त लेके आ रहिसे, है ना। तो फिर दिस, तो फिर दीदी अम्मा सब झन बुलाए एक जगह, फिर ना वीडियो बनाए ल भुला गए रहे ना मनो, है ना, तो नहीं बना पाए हन। तो दीदी फिर ओला ओपन करिस, दिखाइस, फिर ओमा ये पायल ह रहिसे छम छम वाले, अउ मोला छम छम वाले ही चाहिए रहिसे, है ना। ऐसे बात करे रहे, अम्मा ल कहे रहे, अम्मा मोर बर छम छम वाले पायल लेबे तो ऐसे कहिके, तो लेकिन तुहर मामा लाके दे दिस हवय, है ना। ये ह पड़े रहिसे ओला 21,000 पड़े रहिसे। अउ वो समय पहली शुरू अउ पहले ना छम छम वाले पायल ना, जब चिंटू छोटे रहिसे, चिंटू बर भी लिए से, अउ मोर बर भी लिए रहिस हवय। तो ओ समय 10,000 ऐसे कुछ पड़े रहिस हवय, तो समय मस्त सस्ता मिल गइस, अउ अब 21,000 के मिलिस हवय, है ना। अउ का कमेंट आ रहिस हवय कि हाँ, गौरी गणेश कैसे नहीं बनाए, गौरी गणेश बिना तो कोई पूजा नहीं होवय, तोर सास ह नहीं बताइस का ऐसे करके। तो हमू मन ला पता है कि गौरी गणेश बिना कोई पूजा नहीं होवय, अउ हमन ह हर पूजा म गौरी गणेश बनाथन। शायद आप मन ह अच्छा से वीडियो नहीं देखे होवा, है ना। अउ एक बार अउ स्किप करके अच्छा से वीडियो देखा, गौरी गणेश बने हवय, है ना। करवा चौथ के पूजा करें तबो गौरी गणेश बना रहेन, अउ फिर दीपावली पूजा करें तबो गौरी गणेश बनाथन। हमन हर पूजा म गौरी गणेश बनाथन, काबर कि हमन ला पता है कि गौरी गणेश के सबसे पहली पूजा होथे, ओकर बाद कुछ अउ पूजा होथे, है ना, मतलब बाकी सब पूजा होथे भगवान उगवान मन के। गौरी गणेश के बिना हर पूजा अधूरा हेवय, है ना। तो वीडियो ला स्किप करके देखिहा तो थोड़ी पता चलही कि गौरी गणेश बनाए हन कि नहीं बनाए हवन। अच्छा से देखिहा। अउ मोर शॉर्ट वीडियो भी हेवय, मैं डाल दूँ, इंस्टाग्राम में डाले हूँ, यूट्यूब में भी डाल दूँ। देखिहा, ओहू में गौरी गणेश हमन ह बनाए हन, रखे हन, जो मैं ह पीढ़ा मढ़ाए हूँ ना, आसन ऊपर, ओकरे ऊपर मैं ह कलश ला नीचे में करे हूँ, ऊपर में ओला करे हूँ गौरी गणेश ला, अउ भगवान के फोटो ला, फिर जो सिक्का रहिसे चांदी वांदी के, तेन मन ला सब सजा के उसने रखे हूँ। तो अउ कमेंट आ रहिसे कि संतोषी दीदी ऊपर, मोर सास ऊपर, कि अपन ससुराल काबर नहीं गिस, इहें काबर रहिस, तो वो हमर कारण नहीं गिस हवय, काबर के पापा के बिना हमर पहली दीपावली रहिस हवय, अउ हमू मन ला अच्छा नहीं लगतिस, सब हदरतेन, एकर कारण हमर बारे में सोच के वहाँ नहीं गिस कि ए बार बाबू नहीं हवय तो नहीं जावंव, उहू मन ला अच्छा नहीं लगे। कि भैयाओ नहीं गिस हवय, वो भी हमरेच कारण नहीं गिस हवय। हमन जतका झन रहिबो ओतका ज़्यादा अच्छा लगही, उहू मन ला भरे भरे थोड़ा ठीक लगही, ऐसे के, नहीं तो हमन तीने झन हो जातेन तो हमू मन रोतेन अउ अच्छा नहीं लगतिस, एकर कारण ना फिर वो ह हमर बारे में सोच के भाई नहीं गिस हवय। भैया भी बोलिस कि चल भैया इहें मान लेथन ए बार के दीपावली ला, ऐसे करके। तो आप मन देखे होहा वीडियो में, भैया, दीदी, चिंटू, तीनों के तीनों मन ह इहें रहिस हवय, है ना। तो आप मन के कमेंट के जवाब आप मन ला मिल गए, है ना। तो वीडियो कैसे लगिस होही कमेंट करके जरूर बताहा, अउ ऐसे बुरा बुरा कमेंट मत करे करा, हमू मन ला अच्छा नहीं लगे, है ना। पहली पूरा वीडियो ला अच्छे से देखे करा, समझे करा, तब जाके फिर कुछ निगेटिविटी कमेंट करे करा, है ना। तो चलो फिर आप से फिर मुलाकात होही दूसरा अच्छे से वीडियो के साथ में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।